नमस्कार जय जगन्नाथ शुभ सकाळ। आज हूँ अगस्ट 5 तारिख मंगलवार। आज प्रथम खबर सुभद्रा टंका खर्च बाबद चिठी लिखा निर्देश। सुभद्रा भौणी आलोचना करिसेंती उप मुख्यमंत्री प्रभाती परिडा। विभाग को चिठी लिखा सुभद्रा भौणी को परामर्श देइसेंती प्रभाती। सुभद्रा टंका कौन करिसेंती चिठी लिखि जणातु। सफल बिजनेस मॉडल को वेबसाइट रे स्थानित करा जिवो। राखी पूर्णिमा अर्थात अगस्ट 9 तारिख रे सुभद्रा उपभोक्ता अकाउंट को टंका पठा जिवो। पूर्वरु 3टी किस्ती टंका मिलिथिबा बेले चतुर्थ टंका अल्प दिन अकाउंट को पठा जिवो। राज्यर महिला को स्वावलंबी करने उद्देश्य राज्य सरकार सुभद्रा योजनार प्रचलन करिसेंती। परवर्ती खबर गुरुवार पुरी बंद। आसंता 7 तारिख पुरी बंद डाकरा। बलंगा नाबालिका को न्याय दाबी बीजेडी 7 तारिख गुरुवार दिन पुरी बंद डाकरा देइछि। 7 तारिख सकाळ 6 दिन 12टा जाए पुरी जिले में बीजेडी पक्षरु हड़ताल हेबो। पुरी जिले में बीजेडी सभापति उमाकांत सामंतराय अध्यक्षतार होइतिबा सांबादिक सम्मेलन रे ए निष्पत्ति नेइछंती। बलंगा पीड़िता को न्याय पई बीजेडी पक्षरु बंद डाकरा दे जाइछि। पुलिस रो तदंत उपरे बीजेडी प्रश्न उठाइछि। घटनार सत्यासत्य सरकार शीघ्र उन्मोचन करिबा पई दल दाबी रखिछि। सेबडे राजधानी रे युव कांग्रेस आंदोलन। बलंगा पीड़िता को न्याय दाबी रे युव कांग्रेस आंदोलन करिछि। बहु संख्यार कांग्रेस कर्मी मुख्यमंत्री मोहन माझी बासभवन घेराव पर उद्यम करछंती। परवर्ती खबर टीम इंडिया बड़ विजय। जबरदस्त चमत्कार शानदार ए सबु शब्द आज टीम इंडिया पई कम पड़जिवो। गोटिए समय भारत चतुर्थ टेस्ट को हारिबो बोली अनेक कहबा आरंभ करथिले। एमिति कि पड़िया रे मध्य हावभाव किछि सेमिति देखिबा को मिलिथिला। हेले सबु कल्पना जल्पना को मिछ प्रमाणित करी इंग्लैंड विरुद्ध रे चतुर्थ टेस्ट जीती सीरीज बराबर करछि गिल बाहिनी। लंडन रो ओभाल क्रिकेट ग्राउंड रे खेला जायतिला भारत इंग्लैंड पंचम टेस्ट। एंडरसन तेंदुलकर ट्रॉफी रो एहा तिला शेष मैच। एई मैच पूर्वरु इंग्लैंड सीरीज रे 2-1 रे आगुआ तिला। भारतीय दल मैच जीती सीरीज बराबर करने लक्ष्य थिले। टॉस हारिबा परे प्रथमे बैटिंग पाई निमंत्रण पाइथिला टीम इंडिया। आ दल प्रथम इनिंग्स रे केवल 240 रन करी ऑल आउट हो जाइथिला। करुण नायर केवल अर्धशतक अर्जन करि पारिथिले। आ कोनोसी बैट्समैन अर्धशतक मध्य मारि पारि नथिले। एहा परे बैटिंग करबा को पड़िया को ओल्हाइथिला इंग्लैंड। आ टीम इंडिया रो बॉलिंग बाहिनी इंग्लैंड को 247 रन रे ऑल आउट कर देइथिला। एहा परे द्वितीय इनिंग्स रे भारतीय दल यशस्वी जयसवाल, वाशिंगटन सुंदर, आकाशदीप रविंद्र जडेजा जबरदस्त बैटिंग बल रे 396 रन करथिला। आ विजय पर इंग्लैंड को 374 रन टार्गेट देइथिला टीम इंडिया। हेले दल किंतु इंग्लैंड विजय पथरु रोकिबा सहित ओभाल रे रोमांचकर विजय हासिल करछि। भारतीय दल पक्षरु सिराज प्रसिद्ध कृष्णा जबरदस्त बॉलिंग करछंती। परवर्ती खबर बिहार रे लागू हेबो डोमिसाइल नीति। सीएम नीतीश को बड़ घोषणा। डोमिसाइल अर्थात बासस्थान नीति बा डोमिसाइल पॉलिसी को नै बड़ घोषणा करछंती बिहार मुख्यमंत्री नीतीश कुमार। राज्य रे आगामी विधानसभा निर्वाचन को दृष्टि रखी युवपीढ़ी पई नियुक्ति एवं नियुक्ति सृष्टि एक प्रमुख राजनीतिक प्रसंग पलटिथिबा बेले एभली समय मुख्यमंत्री नीतीश कुमार को डोमिसाइल नीति घोषणा एक बड़ पदक्षेप भाव में देखा जाउछि। एई नीति अनुसार वर्तमान राज्य रे शिक्षक नियुक्ति रे बिहार रो मूल बासिंदा को प्राधान्य मिलिबो। प्रकृत रे सोमवार एक्स रे एने पोस्ट करिसेंती नीतीश कुमार। जेउथिरे से कहिसेंती नवेम्बर 2025 रे सरकार गठन हेबा परठारु आमे शिक्षा व्यवस्थार उन्नति आनिबा पई निरंतर कार्य करि आसुछु। शिक्षा व्यवस्था को सुदृढ़ करिबा पई बहु संख्यक शिक्षकों को नियुक्ति दिया जाइछि। हेले एबे किछि परिवर्तन करा जिवो। शिक्षक नियुक्ति रे बिहार बासिंदा को प्राथमिकता मिलिबो। एथिपाई प्रासंगिक नियम रे आवश्यक संशोधन करिबा पई शिक्षा विभाग को निर्देश दिया जाइछि। परवर्ती खबर बलंगा पीड़िता को न्याय देबा पई अगस्ट 14 रे कांग्रेस करिबो पदयात्रा। बलंगा पीड़िता मृत्यु पर प्रतिक्रिया रखिले पीसीसी सभापति भक्तचरण दास। से कहिसंती जे पीड़िता मृत्यु पर मध्ये तांको न्याय मिलिना नाही। पीड़िता जेतेबेले हॉस्पिटल आसीथिले निजे व्हील चेयर रे बसिकी आसीथिले। हेले केउ परिस्थिति रे तांकर मृत्यु होला ता जणा नाही। तेबे आगामी दिन में पीड़िता को न्याय देबा पई आमे लड़िबो। अगस्ट 14 तारिख रे कांग्रेस पक्षरु पदयात्रा सह साधारण सभा आयोजित हेबो बोली एक सांबादिक सम्मेलन करी सूचना दैछंती भक्त दास। परवर्ती खबर हॉस्टेल पिला को मिलिबो डिजिटल हेल्थ कार्ड। एणिकी हॉस्टेल रे रहउतिबा स्कूल छात्र छात्री को मिलिबो डिजिटल हेल्थ कार्ड। छात्र छात्री मानक स्वास्थ्यर जत्न नेबे सरकार। डिजिटल हेल्थ कार्ड माध्यम रे जानि हेबो छात्र छात्री को स्वास्थ्य अवस्था। स्कूल और गणशिक्षा विभाग एनी योजना करथिबा मंत्री नित्यानंद गंडा सूचना दैछंती। परवर्ती खबर ओडिशा पई गौरव आनिले अभिनेत्री प्रकृति मिश्र। जातीय चलचित्र पुरस्कार चयन कमिटी रे हेले सर्वकनिष्ठ जूरी। 2023 पई घोषणा होईची जातीय चलचित्र पुरस्कार। 71तम जातीय पुरस्कार गत शुक्रवार दिन घोषणा होइतिबा बेले पुष्कर को श्रेष्ठ ओडिया चलचित्र भाव में मिलिबो जातीय पुरस्कार। जहां ओडिया सिने जगत पई एक खुशी खबर होइतिबा बेले इतिमध्ये आउ एक सुसंवाद सिने प्रेमिक मुहरे फुटाइची हस।
सिने जगतर स्वर्णिम अध्याय जोड़ी नुआ एक सुनेली फर्द आउ से पुष्टा जोड़ी देइछंती अभिनेत्री प्रकृति मिश्र निज सह राज्य ପାଇଁ प्रकृति आनिछंती गौरव। परवर्ती खबर हंतसंत अंत्योदय हिताधिकारी मिलुनी द्वितीय किस्ती। गत मार्च 30 रे राज्य सरकार अंत्योदय गृह योजना लागू कले। प्राथमिक पर्यायर पूर्व चलित आर्थिक वर्ष को मिसाई 50,000 ऊर्ध्व हिताधिकारी प्रथम किस्ती टंका देले। मात्र 5 मास बीती जाइतिले मध्य लोकंकु द्वितीय किस्ती टंका मिलुनी। हिताधिकारी माने प्रथम किस्ती टंका पाइबा परे घरर अधाधिक काम सारी देइछंती। एबे द्वितीय किस्ती टंका न मिलिबारु केमिति घर काम करिवे ओ उद्धार सुझिबे से नै चिंता समस्तंकु घारिछि। हेले अंत्योदय ऑनलाइन पोर्टाल खोलु नथिबारु तृणमूल स्तर रे प्रशासन मध्य किछि करि पारुनी। तेणु सरकार एहा उपरे तुरंत पदक्षेप नेबा पई दाबी होइछि। परवर्ती खबर पूर्वतन मुख्य सचिव डॉक्टर सुभाष पाणी परलोक शोक प्रकाश कले मुख्यमंत्री। प्राक्तन मुख्य शासन सचिव सुभाष पाणी परलोक होइछि। से जगन्नाथ संस्कृति गवेषक और लेखक भाव में बेस परिचित थिले। मृत्यु बेलकु तांको 76 वर्ष बयस होइतिबा बेले भुवनेश्वर रे तांकर परलोक होइछि। डॉक्टर सुभाष पाणी वियोग रे मुख्यमंत्री मोहन माझी गभीर शोक प्रकाश करछंती। एहा छडा विरोधी दल नेता तथा पूर्वतन मुख्यमंत्री नवीन पटनायक मध्ये शोक प्रकाश करछंती। डॉक्टर सुभाष पाणी देहांत खबर सुनी मो अत्यंत दुखित मर्माहत बोली कहछंती। तांको वियोग समस्तंक पय एक अपूरणीय क्षति। साहित्य शासन और कला क्षेत्र में तांकर अवदान चिर स्मरणीय होई रहइबो। शोक संताप परिवार को मुख्यमंत्री समवेदना जणाइछंती। परवर्ती खबर मस्जिद समुद्र रे बुडिला जहाज 68 मृत एबे मध्य 70 रु अधिक निखोज। यमन रे बड़ अघटन। दक्षिण अभियान प्रदेश निकट रे नौका उलटी पड़िबारु 68 जन शरणार्थी मृत्यु घटिछि। यमन गणमाध्यम अनुसार प्राय 154 जन शरणार्थी को नहीं एई नौका गल्फ ऑफ एडेन रे खराब पाग जोगु उलटी पड़ितिला। मात्र 12 जन उद्धार होइछंती आ 74 जन निखोज रहिछंती। खानपुर जिले में 54 जनक मृतदेह समुद्र कूल रे मिलिछि एवं 14 जनक मृतदेह जिंजीबार हॉस्पिटल रे रखा जाइछि। अंतरराष्ट्रीय विस्थापन संघर मुख्य घटना को हृदय विदारक कहछंती। परवर्ती खबर बयस जालियाती रोकिबाकू बीसीसीआई रो बड़ पदक्षेप नियुक्त हेबे बाह्य एजेंसी। बयस जालियाती रोकिबाकू अंटा भिड़िछि भारतीय क्रिकेट नियंत्रण बोर्ड बीसीसीआई। एहा अधीन रे बोर्ड खेलाड़ी तदंत पई एक बाह्य एजेंसी नियुक्त करिवो जहा खेलाड़ी योग्यता जांच करिवो। रिपोर्ट अनुसार एथिपई आरपीएफ प्रस्ताव अनुरोध जारी करा जाइछि जेउथिरे बड़ जणाशुना कंपनी गुडी नीलाम प्रक्रिया रे शामिल हेबा पई आमंत्रण करा जाइछि। ए नुआ नियम अनुसार बीसीसीआई 2 स्तरीय बयस जांच व्यवस्था करछि। 2 स्तरीय बयस जांच व्यवस्था रे डॉक्यूमेंट और जन्म प्रमाण पत्र जांच अंतर्भुक्त रहिबो। परवर्ती खबर आउ नाहंती झारखंड रो पूर्वतन मुख्यमंत्री शिव सोरेन 81 वर्ष बयस रे परलोक। झारखंड रो पूर्वतन मुख्यमंत्री तथा वर्तमान मुख्यमंत्री हेमंत सोरेन को पिता शिव सोरेन को मृत्यु होइछि। पूर्वतन मुख्यमंत्री दिल्ली रो सार गंगाराम हॉस्पिटल रे शेष निश्वास त्याग करछंती। दिसम गुरु नाम रे जणाशुना शिव सोरेन 1 मास रो अधिक समय धरी सार गंगाराम हॉस्पिटल रे चिकित्साधीन थिले। मृत्यु बेलकु तांको 81 वर्ष बयस होइतिला। शिव सोरेन को दिल्ली रो सार गंगाराम हॉस्पिटल रे गत 19 जून 2025 रे चिकित्सा पई हॉस्पिटल रे भर्ती करा जाइतिला। मुख्यमंत्री हेमंत सोरेन तांको मृत्यु को निश्चित करथिले। हेमंत सोरेन ट्वीट करी कहछंती सम्माननीय दिसेम गुरुजी आम समस्तंकु छाडी चली जाइछंती। परवर्ती खबर बळंगा पीड़ितांको विदाय। बळंगा पीड़ितांकु दियागला कबर। समूह नमाज पाठ पर बयाबर गांव रे पहुंची संपर्कियों को भेटिले उप मुख्यमंत्री प्रभाती परिडा पिपिली विधायक आश्रित पटनायक। गांव रे चलीछि समूह नमाज पाठ। उप मुख्यमंत्री प्रभाती परिडा नमाज पाठ रे शामिल होइछंती। गांव रे व्यापक पुलिस फोर्स मध्ये मुतयन करा जायतिला। मुस्लिम प्रथा अनुसार तांकर अंतिम संस्कार करा जायछि। परवर्ती खबर राहुल को भारी पड़ा सेना विरोधी टिप्पणी। भारत जोड़ यात्रा समय कांग्रेस सांसद राहुल गांधी भारतीय सेना को नहीं देइथिबा बयान को सुप्रीम कोर्ट कड़ा समालोचना करछंती। कोर्ट राहुल गांधी को प्रश्न करिसंती जे तांको पाखरे ई बयान को प्रमाणित करिबा पई कौनसी ठोस दस्तावेज अछि कि। सुनानी समय जस्टिस दीपांकर दत्त कहिथिले जदि आपण विरोधी दलर नेता तेबे एपरि कथा संसद रे कहंतु सोशल मीडिया रे काहेकि। से पचारिथिले आपण किपरि जानिले जे 2000 वर्ग किलोमीटर अंचल चीन कब्जा को चली जाइछि। जस्टिस दत्त आउरी मध्ये कहिसंती जणे सच्चा भारतीय एपरि कहबो नाही। परवर्ती खबर एथर बारंबार फास्टैग रिचार्ज टेंशन गला। बारंबार राजपथ यात्रा करुथिबा यात्री मानक सुरक्षा उपरे गुरुत्व दे आसिचंती सरकार। एभली यात्रीको पई परिवहन मंत्रालय वर्षिकिया फास्टैग पास व्यवस्था आरंभ करबाकू जाउछि। रिपोर्ट मुताबक ई पास आसंता अगस्त 15 तारिख रु कार्यकारी हेबो। 1 वर्ष पई फास्टैग पई 3000 टंका खर्च करबाकू पड़िबो। एहा बदल रे राजपथ यात्री को 200 टी टोल मुक्त यात्रा किंबा 1 वर्षर वैधता मिलिबो। नियमित यात्री मानक पई बारंबार टोल देय परिवर्ते एकक सुलभ वार्षिक शुल्क माध्यम सुविधा जोगाइबा पई एई पास रो मूल उद्देश्य।
ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର କାଲି ମଧ୍ୟ ଚାଲିପାରିଲା ନାହିଁ ସଂସଦ ବିହାର ଭୋଟର ତାଲିକାକୁ ନେଇ ବିରୋଧୀଙ୍କ ହଟ୍ଟଗୋଳ ଭୋଟର ଲିଷ୍ଟ ଯାଞ୍ଚ ପ୍ରକ୍ରିୟାକୁ ନେଇ ଆଲୋଚନା ଚାହୁଁଛି ବିରୋଧୀ 2025 ସଂସଦ ମୌସୁମୀ ଅଧିବେଶନରେ ବିହାର ବିଶେଷ ଭୋଟର ତାଲିକା ସଂଶୋଧନ ନେଇ ବିରୋଧୀ ଦଳଙ୍କ ବିକ୍ଷୋଭ ଜାରି ରହିଛି କଂଗ୍ରେସ ସାଂସଦ ମାନିକମ୍ ଟାଗର ଲୋକସଭାରେ ସ୍ଥଗିତ ପ୍ରସ୍ତାବ ଆଗତ କରିଥିବା ବେଳେ ରାଜ୍ୟସଭାରେ ନିୟମ 267 ଅଧୀନରେ ଆଲୋଚନା ପାଇଁ ଦାବି କରାଯାଇଛି ଏହି ସଂଶୋଧନ ଦ୍ୱାରା ଅନେକଙ୍କ ଭୋଟ ଅଧିକାର ହରଣ କରାଯାଉଛି ବୋଲି ଅଭିଯୋଗ କରିଛନ୍ତି ବିରୋଧୀ ଅଧିବେଶନରେ ଅପରେସନ ସିନ୍ଦୁର ମଣିପୁରରେ ରାଷ୍ଟ୍ରପତି ଶାସନ ଆଲୋଚନା ମଧ୍ୟ ହେଉଛି ଅଧିବେଶନରେ ଅପରେସନ ସିନ୍ଦୁର ମଣିପୁରରେ ରାଷ୍ଟ୍ରପତି ଶାସନ ଆଲୋଚନା ମଧ୍ୟ ହୋଇଛି ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର ଲକ୍ଷପତି ଦିଦି ହେବେ କୋଟିପତି ଦିଦି ବିନା ସୁଧରେ ମିଳିବ 10 ଲକ୍ଷ ଟଙ୍କା ଋଣ ସୁଭଦ୍ରା ଯୋଜନାର ହିତାଧିକାରୀଙ୍କୁ ପୁଣି ଥରେ ବଡ଼ ଆଶା ଦେଖାଇଛନ୍ତି ଉପମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ସେମାନେ ଆହୁରି କେମିତି ଆର୍ଥିକ ଦୃଷ୍ଟିରୁ ସମୃଦ୍ଧ ହେବେ ସେଥିପାଇଁ ବିନା ସୁଧରେ ଏସ୍ଏଚ୍ଜିରୁ ଋଣ ଯୋଗାଇ ଦେବାକୁ ପ୍ରତିଶ୍ରୁତି ଦେଇଛନ୍ତି ସୁଭଦ୍ରା ଯୋଜନାର ତୃତୀୟ କିସ୍ତି ଟଙ୍କା ଦେବା ପୂର୍ବରୁ ହିତାଧିକାରୀଙ୍କ ସହ କଥା ହୋଇଛନ୍ତି ଉପମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ପ୍ରଭାତୀ ପରିଡା ଲୋକସଭା ଭବନରେ ଆୟୋଜିତ ମହିଳା ଓ ଶିଶୁ ବିକାଶ ସମ୍ମିଳନୀ କକ୍ଷରେ ଆୟୋଜିତ ଆବାସୀ ମାଧ୍ୟମରେ ଯୋଡ଼ି ହୋଇ ହିତାଧିକାରୀଙ୍କ ସହ ସିଧାସଳଖ କଥା ହୋଇଛନ୍ତି ସୁଭଦ୍ରା ଟଙ୍କାରେ କଣ କରିଛନ୍ତି ସେ ନେଇ ଚିଠି ଲେଖି ଜଣାଇବାକୁ କହିଛନ୍ତି ଏବଂ ସଫଳ ବିଜନେସ୍ ମଡେଲକୁ ୱେବସାଇଟରେ ସ୍ଥାନିତ କରାଯିବ ଏହା ସହ ମହିଳାଙ୍କୁ ଆହୁରି ସଶକ୍ତ କରିବା ପାଇଁ ବଡ଼ ପ୍ରତିଶ୍ରୁତି ଦେଇଛନ୍ତି ଲକ୍ଷପତି ଦିଦିଙ୍କୁ ଏବେ ଏସ୍ଏଚ୍ଜିରୁ ବିନା ସୁଧରେ 10 ଲକ୍ଷ ଟଙ୍କା ଋଣ ଯୋଗାଇ ଦେବା ପାଇଁ ସରକାର ପ୍ରାଥମିକତା ଦେବେ କିଭଳି ବର୍ଷକରେ ଲକ୍ଷପତି ଦିଦିଙ୍କୁ କୋଟିପତି ଦିଦି କରାଯିବ ସେ ନେଇ ସରକାର ଗୁରୁତ୍ୱ ଦେଉଛନ୍ତି ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର ଶ୍ରୀମନ୍ଦିରରୁ ସ୍ପାଇ କ୍ୟାମେରା ଜବତ ସପ୍ତାହେ ନ ପୂର୍ବରୁ ଶ୍ରୀମନ୍ଦିର ଭିତରୁ ପୁଣି ଜବତ ହେଲା ସ୍ପାଇ କ୍ୟାମେରା ସୋମବାର ସିଂହଦ୍ୱାର ଥାନା ପୋଲିସ ଶ୍ରୀମନ୍ଦିର ଭିତରୁ ସ୍ପାଇ କ୍ୟାମେରା ଜବତ କରିବା ସହ ଜଣକୁ ଅଟକ ରଖି ପଚରାଉଚରା କରୁଛି ଅଟକ ବ୍ୟକ୍ତି ଜଣକ ଗୁଜରାଟର ବିପୁଲ ପଟେଲ ବୋଲି ଜଣାପଡ଼ିଛି ନିଜ ଚଷମାରେ ସ୍ପାଇ କ୍ୟାମେରା ଲଗାଇ ଶ୍ରୀମନ୍ଦିର ଭିତରକୁ ଯାଇଥିଲେ ବିପୁଲ ତେବେ ସମ୍ପୃକ୍ତ ବ୍ୟକ୍ତିଙ୍କ ସହ କେଉଁ ସେବକ ଯାଇଥିଲେ ନା ସେ ଏକୁଟିଆ ଏଭଳି କାର୍ଯ୍ୟ କରିଛନ୍ତି ତଥା ସେହି ସ୍ପାଇ କ୍ୟାମେରାରେ ସେ ଶ୍ରୀମନ୍ଦିର ଭିତରେ କେଉଁ କେଉଁ ସ୍ଥାନର ଫଟୋ ଉଠାଇଛନ୍ତି ତାହା ଜାଣିବାକୁ ପୋଲିସ ତଦନ୍ତ କରୁଛି ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର 4 ଜିଲ୍ଲା ପାଇଁ ବିଜେଡି ପକ୍ଷରୁ ସଭାପତି ନାମ ଘୋଷଣା ବିଜେଡି ରାଜ୍ୟର 4ଟି ଜିଲ୍ଲା ଗଞ୍ଜାମ କଟକ କେନ୍ଦ୍ରାପଡ଼ା ଓ କଳାହାଣ୍ଡି ପାଇଁ ନୂଆ ଜିଲ୍ଲା ସଭାପତିଙ୍କ ନାମ ଘୋଷଣା କରିଛି ପୂର୍ବରୁ 24 ସାଂଗଠନିକ ଜିଲ୍ଲା ପାଇଁ ସଭାପତିଙ୍କ ନାମ ଘୋଷଣା କରାଯାଇଥିଲା ବିଜେଡି ସୁପ୍ରିମୋ ନବୀନ ପଟ୍ଟନାୟକ ନିର୍ଦ୍ଦେଶ କ୍ରମେ ଗଞ୍ଜାମ ଜିଲ୍ଲା ବିଜେଡି ସଭାପତି ହେଲେ ବିକ୍ରମ ପଣ୍ଡା କଟକ ଜିଲ୍ଲା ସଭାପତି ଭାବରେ ପ୍ରଫୁଲ୍ଲ ସିଂ କେନ୍ଦ୍ରାପଡ଼ା ସଭାପତି ହେଲେ ଶିବପ୍ରସାଦ ଭୋଳ କଳାହାଣ୍ଡି ଜିଲ୍ଲା ସଭାପତି ଦାୟିତ୍ୱ ପାଇଲେ ପ୍ରଦୀପ ଦିଶାରୀ 2024 ନିର୍ବାଚନରେ ବିଜେଡିର ପରାଜୟ ପରେ ଦଳ ଆଭ୍ୟନ୍ତରୀଣ ସଂସ୍କାର ଓ ନୂଆ ନେତୃତ୍ୱ ଗଠନ ଉପରେ ଗୁରୁତ୍ୱ ଦେଉଛି ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର ହାଇକୋର୍ଟ ସ୍ଥାୟୀ ବେଞ୍ଚ ମହାରାଷ୍ଟ୍ର କୋଲ୍ହାପୁରକୁ ମିଳିଲା ଓଡ଼ିଶାରେ ପୁଣି ଦାବି ଉଠିଲା ମହାରାଷ୍ଟ୍ର କୋଲ୍ହାପୁରରେ ହାଇକୋର୍ଟର ଏକ ବେଞ୍ଚ ପ୍ରତିଷ୍ଠାକୁ ମିଳିଛି ଅନୁମତି ଏନେଇ ମହାରାଷ୍ଟ୍ର ସରକାରଙ୍କ ପକ୍ଷରୁ ଏହି ରାଜପତ୍ର ଜାରି କରାଯାଇଛି ଅଗଷ୍ଟ 18ରୁ ଏହା କାର୍ଯ୍ୟକ୍ଷମ ହେବ ତେବେ ଏହି ଖବର ସାମ୍ନାକୁ ଆସିବା ପରେ ଓଡ଼ିଶାରେ ପୁଣି ଥରେ ତେଜିଛି ପଶ୍ଚିମ ଓଡ଼ିଶାରେ ହାଇକୋର୍ଟ ସ୍ଥାୟୀ ବେଞ୍ଚ ପ୍ରତିଷ୍ଠା ଦାବି ଯଦି ମହାରାଷ୍ଟ୍ରରେ ହାଇକୋର୍ଟର ଆଉ ଏକ ବେଞ୍ଚ ପ୍ରତିଷ୍ଠା ହୋଇପାରୁଛି ଓଡ଼ିଶାରେ କାହିଁକି ହେଲା ନାହିଁ ବୋଲି ପ୍ରଶ୍ନ କରିଛି ବିଜେଡି ରାଜ୍ୟ ସରକାରଙ୍କୁ କଟାକ୍ଷ କରିବା ସହ ତୁରନ୍ତ ହାଇକୋର୍ଟର ସ୍ଥାୟୀ ବେଞ୍ଚ ପ୍ରତିଷ୍ଠା ପାଇଁ ପିସିସି ସଭାପତି ଭକ୍ତଚରଣ ଦାସ ଦାବି କରିଛନ୍ତି ହାଇକୋର୍ଟ ବେଞ୍ଚକୁ ନେଇ ବିଜେପି ସରକାରକୁ ବିରୋଧୀ ଘେରିବା ପରେ ପୂର୍ବ ସରକାରଙ୍କୁ ଦୋଷ ଦେଇଛନ୍ତି ରାଜସ୍ୱ ମନ୍ତ୍ରୀ ସୁରେଶ ପୂଜାରୀ ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର ଫିଟୁଛି ଏଫ୍ଏମ୍ ଛାତ୍ରୀ ଆତ୍ମହତ୍ୟାର ଗୁମର ଛାତ୍ରୀଙ୍କୁ ଆତ୍ମହତ୍ୟା ପାଇଁ ଉସ୍କାଇଥିଲେ ସାଙ୍ଗ ଏଫ୍ଏମ୍ କଲେଜ ଦେଇଥିବା ଛାତ୍ରୀଙ୍କୁ କିଏ ଆଣି ପେଟ୍ରୋଲ ଦେଇଥିଲେ ତାଙ୍କୁ କିଏ ସହଯୋଗ କରିଥିଲେ ସମସ୍ତଙ୍କ ମନରେ ଏଭଳି ଅନେକ ପ୍ରଶ୍ନ ଉଙ୍କି ମାରୁଥିବା ବେଳେ ଧୀରେ ଧୀରେ ଗୁମର ଖୋଲୁଛି ସିସିଟିଭି ଫୁଟେଜରୁ ଜଣାପଡ଼ିଛି ଯେ ଆତ୍ମହତ୍ୟା କରିବା ପୂର୍ବରୁ ଏକ ପ୍ଲାଷ୍ଟିକ ବୋତଲ ନେଇ ସାଇକେଲରେ ପେଟ୍ରୋଲ ଟାଙ୍କିକୁ ଯାଇଥିଲେ ପୀଡ଼ିତା ଛାତ୍ରୀ ବାଲେଶ୍ୱର ଏଫ୍ଏମ୍ ଛାତ୍ରୀ ଘଟଣାରେ 2 ଛାତ୍ରଙ୍କୁ ଗିରଫ କରିଛି କ୍ରାଇମବ୍ରାଞ୍ଚ ଘଟଣାର 23 ଦିନ ପରେ ରାତି ଅଧିଆ 2 ଅଭିଯୁକ୍ତଙ୍କୁ ଉଠାଇ ନେଇଛି କ୍ରାଇମବ୍ରାଞ୍ଚ ଏବିଭିପିର ରାଜ୍ୟ ଯୁଗ୍ମ ସମ୍ପାଦକ ସୁବ୍ର ସମ୍ବିତ ଏଫ୍ଏମ୍ ପୀଡ଼ିତାଙ୍କୁ ନ୍ୟାୟ ଦେବାକୁ ଲଢ଼େଇ କରୁଥିଲେ ଏବଂ ଜ୍ୟୋତି ପ୍ରକାଶ ପୀଡ଼ିତାଙ୍କୁ ଉଦ୍ଧାର କରିବାକୁ ଯାଇ ଗୁରୁତର ଆହତ ହୋଇଥିଲେ ହେଲେ ତଦନ୍ତରୁ ଜଣାପଡ଼ିଛି ପୀଡ଼ିତାଙ୍କୁ ଆତ୍ମହତ୍ୟା ପାଇଁ ଉସୁକାଇଥିଲେ ସୁବ୍ର ଓ ଜ୍ୟୋତି ଆଉ ବେଳେ ମୋବାଇଲରେ କରୁଥିଲେ ଭିଡିଓ ତେଣୁ ସେମାନଙ୍କ ବିରୋଧରେ ପାଇଁ ଉସୁକାଇବା ଅଭିଯୋଗରେ ଦଫା ଲାଗିଛି ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର ମମତା ବାନାର୍ଜୀଙ୍କ ବଡ଼ ନିଷ୍ପତ୍ତି ଅଭିଷେକ ବାନାର୍ଜୀଙ୍କୁ ଦେଲେ ଗୁରୁ ଦାୟିତ୍ୱ ପଶ୍ଚିମବଙ୍ଗ ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ମମତା ବାନାର୍ଜୀଙ୍କ ବଡ଼ ନିଷ୍ପତ୍ତି ସେ ତାଙ୍କ ପୁତୁରା ତଥା ଦଳର ସର୍ବଭାରତୀୟ ସାଧାରଣ ସମ୍ପାଦକ ଅଭିଷେକ ବାନାର୍ଜୀଙ୍କୁ ଲୋକସଭାର ଦଳର ନେତା ଭାବରେ ନିଯୁକ୍ତ କରିଛନ୍ତି ଏହି ନିଯୁକ୍ତି ସହିତ ଅଭିଷେକ ବାନାର୍ଜୀଙ୍କର ଦଳ ଏବଂ ଜାତୀୟ ରାଜନୀତିରେ ଗୁରୁତ୍ୱ ଆହୁରି ବଢିଯାଇଛି ଅଭିଷେକ ଏହି ପଦରେ ବରିଷ୍ଠ ନେତା ସୁଦୀପ ବନ୍ଦୋପାଧ୍ୟାୟଙ୍କ ସ୍ଥାନ ନେବେ ଯିଏ ଦୀର୍ଘ ଦିନ ଧରି ଏହି ଦାୟିତ୍ୱ ତୁଲେଇ ଆସୁଥିଲେ ଏହା ସହିତ ଦଳ ସଂସଦରେ ନିଜର ଅନ୍ୟ ପଦାଧିକାରୀମାନଙ୍କର ନାମ ମଧ୍ୟ ଘୋଷଣା କରିଛି
ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର ଟ୍ରମ୍ପଙ୍କ ଭାରତକୁ ଟାର୍ଗେଟ ରୁଷରୁ ତେଲ କିଣି ଲାଭ କମାଉଥିବା ଅଭିଯୋଗ ପୁଣି ଶୁଳ୍କ ବୃଦ୍ଧିର ଧମକ ଆମେରିକାର ରାଷ୍ଟ୍ରପତି ଡୋନାଲ୍ଡ ଟ୍ରମ୍ପ ପୁଣି ଥରେ ଭାରତ ବିରୋଧରେ ଏକ କଡ଼ା ମନ୍ତବ୍ୟ ଦେଇଛନ୍ତି। ସେ ଅଭିଯୋଗ କରି କହିଛନ୍ତି ଭାରତ ରୁଷଠାରୁ ଶସ୍ତାରେ ତେଲ କିଣି ତାହାକୁ ବିକ୍ରି କରି ପ୍ରଚୁର ଲାଭ କମାଉଛି। ଭାରତ ଉପରେ ପ୍ରତିଶୋଧମୂଳକ ଶୁଳ୍କ ଲଗାଇବାକୁ ଧମକ ଦେଇଛନ୍ତି ଟ୍ରମ୍ପ। ଏକ ସାକ୍ଷାତକାରରେ ଟ୍ରମ୍ପ କହିଛନ୍ତି ଭାରତ ଆମକୁ ଲୁଟୁଛି, ବିଶେଷ କରି ଶୁଳ୍କ ମାମଲାରେ ସେମାନେ ଆମ ସାମଗ୍ରୀ ଉପରେ ଅତ୍ୟଧିକ ଶୁଳ୍କ ଲଗାଉଛନ୍ତି। ସେ ରୁଷ ୟୁକ୍ରେନ ଯୁଦ୍ଧ ପ୍ରସଙ୍ଗରେ ଭାରତ ଆଭିମୁଖ୍ୟକୁ ସମାଲୋଚନା କରି କହିଛନ୍ତି ଆପଣ ଦେଖନ୍ତୁ ଭାରତ ରୁଷଠାରୁ ଶସ୍ତାରେ ତେଲ କିଣୁଛି, ତାହାକୁ ବିଶୋଧନ କରୁଛି ଏବଂ ପୁଣି ସେହି ତେଲକୁ ବିକ୍ରି କରି ବିପୁଳ ପରିମାଣର ଲାଭ ଅର୍ଜନ କରୁଛି। ଟ୍ରମ୍ପ ଏହାକୁ ଏକ ପ୍ରକାର ଚତୁର କାରବାର ବୋଲି ବର୍ଣ୍ଣନା କରିଛନ୍ତି।